जल्दी खो खो जल्दी तू खइबी ना तले हमें जल्दी जाइम ना जान धरी दीदिया हम अपना घर में छोट हनी लेकिन हमारे चलती चलेला माने हमारा के सिखावत रे कहां ससुरा में हां अच्छा तो उहे तहलिए एजो बाटे ससुरा अपने नु घर कहाई हां जानत रे ओकर भाई बाप 4 दिन पाके हीरो रहेला सनु त हमारा जलन ना होला आ बुढ़ियो देख के उतरा जाले खुश हो जाले हतनी मिठाई लिया देलसन आ दुगो लुगा लिया देलसन त आ हमारा नैहर के लोग के देखेला सन न दोनों बुझालन कि मुंहे माटी ले ले बेलीसन बताओ तो बड़ बहिन के घरे ना आवल जाला हम ना सके नहीं काहे ना सकिलिस रे तू बुलाओ त हम आओ तनी तब का जितना ओहनी के हक बात न त हमर त घरा में हक बाटे हमर मर्दन तोर जीजा देखेलिस 12 मास 12 बाहरे रहेलन आ टोटल पैसा भेजेलन त खर्ची चलेला घर के बड़ा निक बनले बारे दीदी आप हम करेजा जुरा जाता हमार खो बढ़िया से खो कितना दिन के बाद खा आ पूछिया सन्नू के खइले तो कह दी कि ना खइनी ह ठीक नु अगर सबकर हिस्सा बाटा ई खाना आ तोरो के मिली त खइए चे मत हमरा के लेके दे दी हम ध देम बक्सा में ठीक बाटे बाद में खाली है ठीक बाटे बताओ तो आइल भी दीदिया के ससुरा ना तनी खइ पी के ना मोटा के जइबी त केहू का कही बताओ तो हां रे दीदी हमर दुल्हो कहियन बहिन के घर लो अपने बहिनी के घर का खइलू हम कहम नु कि हम दीदी हई खियावत रहे हौ खियावत रहे हां तब का त ऐसन कहतनी माई खाइल कर ओहनी के बात विचार में मत हां जानत जैसे दुमुहा हई सन वैसे दुमुहा बन के रहल जी हमनियो के मुंह पर पालिश मारत रहनी मम्मी मम्मी कइले रही दीदी दीदी कइले रहनी ठीक नु ठीक बाटे दीदी ओबने को बोले सनु तू बोली हम बोल दे हां बोल दिए हां आ कुछ मंगे सन त दिहे मत यही जे दिमाग ना चलैनी अपन ससुरो दिमाग चलैनी ऐसा ही लेक पिसल लेबे दिही ना दीदी रोज पहले हई इतना खा लेबे दे तो जल्दी जल्दी खो मीठा खो खाली रस खा दिया रे दीदिया गरम बा अरे दादा हो दादा नी खुराई ने रह गलु जिंदगी भर के तू उहो इहो सन देखियो सन तो कोई सन के खियावत ये चूल्ही तर बहिनिया के अपन कहां भाई सरे दू अटकल ही गर्दन में बताओ ना ना आराम आराम से खो आराम से खा अटकाओ मत आराम से खा केने भाई सन दुनो अगर नाम बतियाओ तो इसो अगर ना में दुनो एके लगी भाई सन का अच्छा ठीक खो हम पानी लेके आवतन ठीक नु जल्दी से लेके आओ बिना छोड़िए मत को थरिए में ना तो जन मारो भाई छोलनी आवतन ते देतन पानी लेके आवतन खो जल्दी हमार दीदी कितना निमन बिया हमरा पे कितना ध्यान देले बिया न तो कोई को बहन रहली संग न बड़ बहन देख के जो आइली संग लेकिन हमार बहन हमरा के बहुत माने ले जाय द हमार दीदी हमरा के बढ़िया से सेवा करेले देखतनी ई राज कतना एकर चलेला खेलवड़िया के तनकी लाज ना शरम बउए आई आ जैसने ई बिया वैसने एकर बहिन बिया कैसे आए के हिरल बिया मार खाती है बुझा त कबो के मिलले नहीं के त हां निमना घरे बिया भइल तब नु नैहरो के कंगाले घर के बिया आ ससुरो में गोले त कंगाले घर के त काहे नहीं जाए के खाई आके पेटी छटकावत आई खा खा के नु इनकर त उ नसा ढील होई जहि दिन लगा करब ताई दिन इनका अब ढेर दिन ना चली अब हो गई इनकर अतने पर कहानी खत्म बा आवे द अच्छा ये बताई घर में ठीक होता ना ये सब ठीक बा नु का ठीक होता का नहीं के ठीक होता अब हम का कर सकता नहीं आई कल हम अपना भौजाई के भाई के और बहन के सबन के बोला ले तनी बना बना खियाई भाई भौजाई के का पूरा घर आवे के बोला ले घर न में के बोला ले दुगो चार गो टोलो महल के बोला के हमार भौजाई बैसन काहले पे कहली सुन के बाक बुची शादी बियाह में आइल न जाई हैं हमार बहन बिया कहिल अरे बुची आ घूमे कती अरे दीदी का ऐसन दिन आई बेरे हैं शादी बियाह कुछ रहेला तो आइल जाई नो तो जेकरा घरे धन नहीं के जेकरा घरे कंगाल पड़ल बा तू तो आइबे करी ऐसन थोड़े बता ना आई उ तो आइबे नु करी आ जेकरा के सब कुल भरल पुरल तू काहे देखा राछछो के ना मन करले घूमे के निमन कर के ना जे घूमले रहे तो तो पेट भरल रही आ जेकरा खइले रहे तो पेट भरल रही हो तनु ओतना देख के जलन हो कत टुए न है बतावा आखिर एगो मन जनो अलगा नहीं खी जनो अलगा होती जो कुछ भी अपन धन फेंक कस चाहे राख ओसे का हमरा मतलब ओ नाती के कह देले बानी ओहु नाती ले कहले बानी ते नाती तार मेहर आइल भाई पहिलकियो मेहर बिया दूसरकियो मेहर आइल बिया दोनों के लिया के बाहर जा सद रहते नु रहे जीजा सद रहते नु रही ना है अट्टिकवा के बोल तो दोसर से जाके टिकवा ले लस अभी ओतने तू बचन तड़ू ई तो छोटको के फसावल चाहत रहे तहारा दुलावा के तो खबरदार उ तो चेता देनी कनी अगर हमरा
हमर लइका भी ठेक गेलू तो तू ही जानबे आ बाबू ऐसा ना हां बाबू बोलबे ना कर बाबू तो हमार देख के चरत हमारा अपने मरद पे इतना भरोसा बाटे नु है कि गंगोच में खड़ होके कह दिनु कि होइसन इतना खराब हवन तो हम ना मान सकीला। अरे छी हतरी हिया नैहर में अपना चाचे के रखल रहे चाचा के आ ये दादा चाचा के केहू राखी हो रिश्तो ना तो कम से कम देखे के चाहिए आ नैहर में लोग प्यार देखे में नहीं लागत जी देखे ही में लागत है ओ आसान है आई बड़ी आसान है। अरे हमार करम फाट गइल हसी कुमारवा नतिया अगुआ बन के न हमर लइका के खरम भटवा देलस ना तो जानिए बेलवैया के गोलाकी रहे त ना सुंदर है इतना सुंदर है न का कहे के ओकर ना कइलस बुढ़ावा बियाह ई नतिया के कहला में तिलका के देहला के पाछा न बियाह कर कतने तू ना जने बरे गोर बिया सुघर बिया गोराई पे छुल इति भइल बड़ा हां गोराई पे अथी हो गेल ना गोराई पे करे डाडरामा कतना दिन कनी के डुगी डाडरामा चलेला हम देखत नहीं सर से पानी ऊपर जाता दीदी से खुलियाम बोल देम कि सुन ले एगो बात है अब हम एगो में ना हम ठीक बनू हमार अपन सामान लेके जाता नहीं अपन रख लीजिए ठीक बा अब घर में ना हम मम्मी जी काहे ना बीच में बोल दे हम तो रौरो साथे हो सुना ना पहले एगो में ना घर में तू रहबू उ जइसन तारी घर ना हो त चाहती त घर छोड़ के बोल दे तनी ना पतोही ओकर चल जावा बुढ़िया चल जावा हमनी के राज नहीं हमार मरद कमाते हैं ये उड़ाई हम हैं बताओ बाजार में घर छोड़ के काहे जेबू लड़ाई झगड़ा अपना जगह पे बउए पानी पी पी के लड़ लेकिन घर में रह ई कहा के नियम है तो लड़बो करम आ भागबो करम ओइसन कुल ना हम त ई सिखले बानी कैसे बड़की रहे हमार तो लड़तो रही पानी पियतो रही रहतो रही छोड़ देम हतना धन दौलत। हेलो का हो टिकर प्रणाम भैया। अरे प्रणाम प्रणाम का कहता रहो तो और सब का होता बाला न मुझी में का मौज में बारे मर्द है देखते बड़ा दिन कितना बाउल करता तहार दिन बहुत चलता तारा का तो साल भौजी सब का जी जी केकरा से बतियावत तनी देखि त अरे केहू ना दो तू साफ एकदम अच्छी भई रहेलू का आ दो केहू ना हो दो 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 हमरा से पहले बतियाई ना बाद में बतियाई का जलन का होता तारा का जलन ना होई जलन रउआ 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 हमरा घुमावत रहनी पहले एके प्लेट में छोला खात रहनी जा हमनी के हैं भुला के नी दिनवा काहे ओकरा भारा नहीं बिया करे के कहाइल तो तू एकदम माकल चलत रहला तो धरैबे ना करबू तार गोड़ पर जमीन रहबे ना कोई रहे काहे बिया करे खातिर हम तैयार ना रहनी चुप ना रह तो तैयार रहो तू रउआ ना माई ला संगा लगाओ तरीन कहते कि हमर बेटा से दूर रहिए देखा तैयार रह तू तो ऐसे ना होई तो भेल नो हां चल जाके बैठो ना तो बैठी गई बताई और सब फिर गिरिए जाइम हम देखे गोड़ मत जाए और सब बताओ का हमारा ना गड़ी का हाल बा ठीक बाटे खैलू कि ना हां खैनी दीदी खेले से हमरा के दीदी भूखे रखी अच्छा रोटी खा ले कि ना तू खा ले बिना रोटी खा के पचा जेबू हां वाह तो एक नंबर के साली बारू तू हो हां तो रवा ना खेनी रवा छोटकी दीदिया खियावत का हो साली जी मैंने खाली अपने जीजल मजाक करबू हम कहा बनी लाई इहां के स्पेशल जीजा जी हई स्पेशल यहाँ अरे हमहू खालिए बनी ना इहां से दूर के रिश्ता ना एकदम नजदीक के रिश्ता यहां से वहां तक अभी ले बा अभी तक ले बा हां हो का जीजा जी तो साली है तो हमरो ले देखा हमरो नजदीक के रिश्ता रख लो ना हम इनकर सुन ए देखो ऐसे मुंह मत फेरा ठीक बा जाए नहा धो के जाता जाता नहा के जहर साली तो तू ही खाली मजाक करबा भइल बरचन हां तब कह ये लट से यही मजा करे कहू हम घर के जड़ी के अरे बानी रो न रे वक्त जो कहां से तू आगे लाइन डोरी अरे कहां से हटी को हता नहीं है का हो का है है त नो अपन अरे पेठारी लेवाई रहे पेठारी लेवे चुपचाप मुंह पे ताला बंद करके रख ठीक है अब ठीक ना हो के घर में का है ओ जाके बेटा ना फसलो सन तेजा के बेटा फसे जा बोलू है हम तो अपन दुल्हा से बतियावे आइरन में वही जीजा जी से मोबाइल में हम सब देखा तनी बुझाइल है ई का चलत तू है ढेर प्यार के भूख बेटा तारा है तू तो एक बीच में आके अपन जवानी जाके अपना मर्द फिर देखई है ठीक बा हमनी के मर्द फिर ना देख ली जीजा जी ढेर बोलत नहीं देख ली हम कौन दवा जवानी देखा कोनो डॉक्टर कहां है हम ई जीजा जी कहते हैं शॉर्ट के शॉर्ट के बता दो शॉर्ट हैं शॉर्ट के बता दो जीजा जी कहते रही लगले सैया जी कहती हम सुननी अपने कानी से अरे भाग रे सही हम कहनी कि हम ना झूठो के पेठारी घर में ऐसे ना हम ठीक बैठे नो बवाल हो के ये घर में है तू कैसे शॉर्ट के है ई तो अपना जीजा के तो फसाइबे कलु हो जाके लइकन के तो फसाइबे कलु है देवर और शादी ओकल तो छोड़बे ना
कहलो मर तो हमरा फंसा के लेके मन बटे देख लीजिए जाइए एतियो के अरे पागल हो कुछ नहीं कहले। चलो चलो ना चलो तारक बहिन भी लेके जा अरे दादा देख मारी और जी अरे कौन आराम से ये ऐसे ना मन बरे है अरे नती अरे तो लास्ट में के रे अरे नती है चल नती आई जी नतिया कह बहिन बनली नी मन के हमर बहिन सब भीतर ही जा जी देखिए हमरा चल चल आराम से चल ना। चल बाबन जी हां दवा वाला ही बानी चलो सब अपन बहिन भी जी जी रो चली चल ये टोटल बहिन बनत ये फेर नी मन है अजी दीदी हका घर में घुसल बनी निकल के आई बहिन के छूटा छोड़ देता नी कि केउ ना मर पे जाके डोरा डर लगतिया आइबा है ना तू आइबा है ना अरे कौन चीज लेके फरता है हई जाके जवानी बर्दाश्त नहीं क्या होत है मन का बियाह होकर बटे देख ले दीदी ज्यादा बोलतरीन ज्यादा बोलतरीन तोर गोतनी देख तनी मुंह से का दे बोल जल्दी से हमर बहिन के बारे में तनी जाके बोले में बोल हमरा समझो अरे नत्ती ये फिर फिर लांछन लगाओ तनी झूठो के देख अपने मर्द से बतियाए के फोन मांग करनी के देही में सट के बतिया उतारू हैं सट के देख ले दीदी देख ले रुक ना हम बतिया के चुप ना गोदिया में अरे कहां बतिया ले लस्त का हो गइल जीजा लगन बतिया ये ले लस्त नहीं मजाक के कर ले लस्त का हो गइल अच्छा ये हो जाए तो ना हमें अरे बाजा ना बजे हमरा बेरी ठीक बना अजी मम्मी जी है ना मम्मी जी दुनिया जी का करे चलो चलो अपना बहिन के अपना पास रखिए हमरा मर भी नहीं तू अपना नियत तू बाद में आइल बड़ू हमनी के पहले बनी जा तू बाद में बड़बड़िया लड़तिया आज तो हमरा बहिन तो देख खेलवाड़िया कितना लड़तिया देख ले दीदी खिलवाड़ी बोलतरी हमने तो झोटा था के कबाब अच्छा अरे का भाई बरे के छोटा का बरता के मालकिन भाई छोटा का बारे वाला के माल के करत अरे वो तो देखई से लागत त तू कितना लंगटिन बाड़ू आ वो कितना लंगटिन भाई हिरल बाड़ी का होला बिया कर चलो तो चलिए करो लड़ाई हम जा तू हाथ लगाओ तड़े बढ़िया बड़े बड़े खा चूसता खा अरे नती एक चलते न भइल बाटे ई सब बाप रे बाप नतिया के दिया हसरा मुतू तोहरो के नती तोहरो भारा काली हुए छिक्की लेके चल लखना ई बतिया के पहले काहे के लड़लू जान तनी मम्मी जी जाके देखो तनी नु हमरा मरद के कोरा में सट के बतियावत रही ना ये पहले चली कर दिया देखई के मारदा ढेर सुंदर बनन न तहार ऐसे देख ले दीदिया मरद छोड़ जा तो कैसे रे मैं इतना बेइज्जती कस लड़ाई कस धक दाता के हटा मारो दाता भगा खतरा से तो अरे भारी भैया करे जे में हुक भारी भाई बिया तू ना नहीं जैसे लेके भातर पे तू नो आतरा के के आइले कहीं चला मार के रख अपन बहिनिया के रख हमारे माई हमारे बहनिया बिया ससुर है मार दे चाहिए उहे बिया के रहल सब का हिरल बिया अरे हो का हिरल बिया रे हम का हिरल बिया अपन भातर निकले के लगा जीजा पे रही जीजा पे रही जब बुढ़ापा में मरो लिपस्टिक मार के चले ली दिखाओ ती यार हमके मार देख दीदी कितना बेइज्जती कर रहे हैं हे भगवान जी बना देले बाईसन इहे नु कहाला कि शादी बियाह में नु के घरे पहले ना जाए के चाहिए देखला ओइला के नतीजा मिलत बटुए खाए पिए के कसम बुझाता कि भैंस के खाए खातिर बना देले बाईसन देखो हो कैसे सब के सब काम खातिर एती ओकल बाईसन का हमन के कन्या हनी अगर इहे रहती नु ना कन्या जे रहती नु तो एक गांव में घूम के निकल के घूमत रहती है हे घर से हो करे है रिश्ता बना के जात रहती लेकिन हम तो सब के सब बड़की तो चल जाते सन हम एगो छोट बानी घर में रहत नहीं आ सब कोई हमरा से कामे खोजता एक कन्या है हिनका के पानी पिया दो हो हिनका के गोड़ धो दो हो नौकरानी एकल बानी काहे घर के का जानता हम क दे हम है हमरा से ना हो कि यही से तो बैठ गेल बानी आ देखो तनी कोई बोलबो करन तो बहाना क दे हम लेकिन हमर कपार दुखाता हमर तबीयत खराब होता गे कहल न है कि जहाँ नो ज्यादा एथी रहेला नो ओजा दिमागे लगावे के चाहिए और हम तो दिमाग लगावे में एक नंबर हनी के ना अब का करिए तो होई सब तो काहे के मन नहीं के करत है दिमागे खराब होखत बटुए आ वैसे भी हम अपना बढ़िया बानी इधर शादी ब्याह में देखावे आइल बानी काम करे नहीं खी आइल है अपने हिस्स का ब्यूटी बना के हर घरे रहत बानी मेकअप ओकअप क के तो कुछ भी कहो है हमरा उसे का दिक्कत बटुए है मुंह पे तो कोई क के दिखाओ ना ए
कनिया बना देलु खाए का हो अरे आई बन जे मौसा जी खाए हो के खिया ये दे दादा ये कपड़ा का हो गेल हो कने हुआ ये दीदी बड़ा कपड़ा दुखाता जी दीदी लगता बीमार हो जाई भाई कुछ खइलु का हो उल्टा पुल्टा चीज अरे ना ये दादा का जाने काहे नु को कपड़ा पता नहीं क्यों कच बथुआ चीज मत खा लो गर्मी उर्मी के दिन बाटे बतावा कुछ हो जे त हमरा पे आजस नु लाग जाई हो कने हुआ बोलैले बनी त ये दीदी वजह के का बात बटवी जानत नहीं अब शरीर हटवे तबीयत खराब हो ही जाला ए कने छोड़ा जा तू आराम कर हम अपन कर ले हम टोला महला के मेरा लोग से बुला के काम करवा ले तू लोग ठीक रहा लोग आए आई बोलो शादी बियाह के वही ना कह देवे नु कि हमरा घरे आ के बीमार पड़ गेलो हां जानत दीदी रो बना देले नु खाए का एक कने यार हां बोली तरकारी ना बनवे सलाद ना कटलू ह अब जानता नहीं है हमारा सन हाथ में हमारा चोट लागल बटुए है अब रह रह के दर्द करत रहत बटु को दिन बगला दाम बनाई तो पसुलो दाम का हवा मेरे रही रे न के रही बगलवा के घरवा कर अरे मौसी जी रही हो मौसी जी बोला के करवा ली है बूढ़ पुरानी नु बाड़ी हो का तू को तड़ू बूढ़ पुरानी से काम करवाई त का कहियन जा जा तू आराम कर हम नहीं के जात नु कने आ कि हमरा पे आजस लागो जग ठनले बनी महादेव जी कैसे पार करबे करिहन जा आराम कर जा ठीक बटु जाई दे हमरा के चलो ए दादा आजकल के बेटी पतो के का कहे के बाटे आदमी सोचता कि चलो कोई हो दियन जा आए लेकिन बीमारी हमारे पड़ जातड़ी लोग बनाई जल्दी खियाई ना तो बतावा एहू बेचारे के कह देती कि बनाओ बनावा कुछ हो जाए तो हमारे पे नुआदस लागी थो आए कि गोई रही लोग बियाह में हई हो गुल हमारा कमा तो हमारे से बेसी नहीं खे लेकिन बियाहवा सदिया में नतिये एने ओने आदमी बाटे तो एथी कह देताटे चलो पहले मरचैया काट लेते तब ओकरा बाद सलादवा काटम तब खिया दी सब केहू के तब जाके बाद में बनो चाहे कुछ मत हो कोई दादा हो है कोनो लुगा खराब बा हो निक त बउए ए पहिना कहीं इंगू टिकली लगा के गाल देती निक हो जाई तो पता ना का कहते जब ले उइल बइनु हम कोई गो काम कर लेनी उनका मेकअपे होता पता ना काटना सिंगार पकारी करेली एक आदमी आ जाई तई में केनु तो सोचली जे उइल बइ तो उहे कुल काम करस ई कोनो माने ह अरे हाथे पाथे लग के सब कोई काम करे त ठीक लागेला का जने का कहते कन्या घर में कन्या ए कन्या का हाजी फुआ जी है ना सुन जो बोलबू न त तू बदे बोलेली कि हां फुआ जी बाकी जल्दी ना निकली हन आ सुन ना कन्या कन्या का करत कबेले हो कोई गो काम कनी जान त एगो काम कर है लुगा पे इंगू टुकली लगाई के रख द तू ठीक नु देखना फुआ जी हमर तबीयत ठीक नहीं के लागत है को दी रे अड़स पड़स के आदमी ना आवेला घरे हाय अभी सब हमरा से अपना देखी हम अपना ससुरा में तो खुदे कुछ ना करिला मने ससुरा में ना करे लुकनिया इहे बताओ बोलावले बई काहे खातिर के घरवा के काम तो हम लोग संभार बुझा हम बहरिया के त करते बई कर के आवेला काम कर के आवेला है कि मतलब घूमे आवेला आदमी घरे काम धंधा ना कर बुझा खाए पर ना कर बुझा हो गजब हाल बा तो हम लोग के और मानी चाहे मत मानी जी फुआ जी हमनी के न हमरा ससुर में तो ऐसे ना होके अगर रहेला न काम धाम तो हमनी के भाड़ा पे आदमी बुला दिखल जाला तोरा सब हितैये में के बुला के काम करवावत त ता ससुरा के जे नहीं के चलावे के कन्या हमरा हिया जे आवेला नु करेला खाला और बैठ के खाई कोई त निक लागी हो हाथ वो चलाओ त ठीको लागेला तनी खाइलो पचेला खा खा सुता रह भैंस लेखा निक लागी अजी तो रोरा के भैंस कहतनी ना तहरा के नहीं कहते को बात कहनी है मन दुखा मत कने तारा के ना ता ससुरा के राजा महाराजा बन जा मानते जे करा हिया जैसन परिवार रहला नु ओसन में जाइला त रंग भिन जाइला ओसन काम करे के चाहिए ठीक नु हम जानती न त आईती ना आ हे भगवान जी तू कैसे कह देलु कने ता कावन जी के कमी बा हो ना मतलब ऐसा घर में ना जाए के चाहिए ऐसे बोलनी है अब रौरा पूरा मत मान रौरा पे हम नहीं कहत है उ सब कोई पे कहत तो ऐसन ऐसन घर माने हमरे घर में आइल बा त कह देलु बाकी रौरा अपना दिल पे कोनो बतिया ले लेता नहीं है अब देख ले एगो बात समझ आई है हम इसे जाते दिन रहब ना एक दिन में हम चल जाएम ठीक बा हां काहे के जी को बेटवा नहीं खस मिलत नु कन्या तहरा पकावे के यही से कहत हद में से जब देख जब मेकअप करत रहत हम त अपने जीव बिया गोल बने त रही के बोला के हम खुद पछतात हई जानलू के रहनिया चलिए बेटा यही से पतोहिया करत नहीं खे ठीक बा तब कैसे चिलाली फोन के है कि देख लो हमर पतोही करत नहीं के अपन रहनिया नहीं के देखत हैं यही से तो हम कह दनी हमरा से कोनो चीज ना हो कि हमरा पास दोबारा और हवे आइया तो हम बोल देम खिसिया के चाहे दुख लागे चाहे कुछ भी लागो हम तो नहीं जा कोनो चीज करे एक्शन हां बताओ हो दीदिया घरे आइल बनी कितना अच्छा लागत आटे अजवा नेहतरीन को लाइल बड़ी संग आ दीदिया घरे कितना मस्ती हम बानी हेने घूमे जातनी घरे रही ना तो कुछ हमर पापा निकले ना देवेलन
दीदियो बोलत रहे लेकिन जुगवा एकदम छूट बाटे जुगे हम और का हो साली तब का होता काजी जीजा जी का अपने अकेले बरबराता रो एको दिन पूछलू बा कि जीजा जी क्वेश्चन बना क्वेश्चन हाथ ना निसम बनी है जा हैं रउआ तो समय नहीं खे तो कहाँ से हम पूछी का समय नहीं खे कहाँ समय बा तू घर में लुकाई रह आ कह कि समय नहीं खे माख गो अच्छा अच्छा रउआ भागतनी कि हम भागतनी हम तो भागते ही नहीं की देख अब जब हम जहाँ कुछ कर देनु तो फिर चौक उक जे बुझाइन जी करी ना तो हम रंग डाल देम हंसबू कहे के हंस अभी ना अच्छा एगो बात कहे बोलो बोलो एगो हमरा के रसगुल्ला ले ले तारा के रसगुल्ले माने बड़ बात बा का तू का खइबू बताओ ना चाउमीन बर्गर छोला का तू का खइबू बताओ आंगन हम जातनी कोई हमरा के जाए नहीं के दे केने खे जाए दे रसगुल्ला एगो लिया दी हमरा के किया न तारा के रसमधुरी लाई बिहिया लकुस होटल बा नु ओमे से रसमधुरी ले तू खई ह राख जीजा जी का मजाक करी ना मजाक तो अभी तो चालू नहीं के भइल मजाक अब जीजा जी देखलो कहां बड़ू अभी अच्छा एगो गाना गाई हमरा खातिर ना सुनाई ना ये तो बे अभी ये तो तू खराब बात कह देलू गाना हम गाई हम बिना नहिले धोले गाना ना गाई हम एमे नहाय धोए के कौन बात बा रहुआ तारा नानु बजाई प्यार तो पूजा करे के बा अगरबत्ती दिखावे के बा का अरे प्यार मोहब्बत वाला होला न तो हम बिना नहिले धोले ना गाई ना तनी मुनी हमरा के मानी ना अपन छोट साली मानी ना सुना हां सारी बात सुनाए तन तरह के एगो हां सुनाई याद करो उस बगिया को जिस बगिया शायरी मत सुनाओ सुनो पहले याद करो उस बगिया को जिस बगिया में हम दोनों खेला था तुम सुसुक सुसुक कर रोई थी मैं घुसुक घुसुक कर चुप कराया था ये से पटल चेंज हो गई सब कोई चिहा जाए कि का बोलत रह एकरा में सुर बा ना ताल बा कुछ नहीं खेगा गाना हो गाना भी हम गाना ना कहनी रउआ से चली उ सब छोड़ी बताई कहां जात रहनी का तोरे भी तो नहीं है का है तनी हमरा से भेंट करे तब हमर नंबर रखले बनी कहां नंबर बना हमारे खाल दे रहू तो कहिए कहिए निकाली जल्दी संदी ना तो दीदी देख ली कोई का करता रह जा बोला दी हम डायल कर देते नहीं बोले कि नहीं क्या हमारा हाय बोलो जल्दी दादा तारा तो बुझाते नहीं खे अजी ई का करतन रो रहा है अच्छा अच्छा ए जमन करो राइल में नंबर लेबे आ देबे हां नंबर ना ले तो सीमा के टावर भागो रहे तोरा शर्म नहीं खे हैं ई बोल बात भाई मेहनत बियर हो भाई देखी ज्यादा बोली मत ठीक बनो आ देख ले हम नंबर ना लेत रही हमाई क्या फोन लगावत रही पढ़त रहलु हनो मोबाइल लेके पढ़त रहलु काहे कि पढ़ले नहीं कोनो तू तार लके सब निमन तरीका से जानता ठीक बना कहां भाई तार दीदिया हो बोलाओ अपने दीदिया के माई क्या फोन लगावत रही कि ना अरे फोन लगावत रहे तो तारा बुझाते नहीं बताओ त बनी कि ना है हां बोला अपना का हो गइल का कने का करे तारू देख दीदी हमरा के लांछन लगावत रही कहते कि नंबर दे दे केनो हाय बस में राख ठीक बनो आ नहीं खी रहत न त बियाह कने ई कैसे बोलत हो तार पर जेठ गोती नहीं हनी हो दादा बड़हनी न त तनी अपना बहिनियों को संस्कार सिखा दी ठीक बनो पैसा हमरा मर्द में चिपक के बैठल हमार बहिनिया तू हम ई हमर देवर फरका बाटे देखी तो कहां की पर बनी हम का की पर बनी फरका बाटे ही दादा तू हटबा कि ना कहां हटी तोरा गांव घूमे तो पूजा थैले नहीं के एकदम बैठल में तो हटबा के तो पूजा थैले नहीं खाए में तमाशा तनी तू घर में पकावत ए कने जाय द हो ई हमर देवर लागी अनु हमर बहिन तनी मजाक के व्यवस्था का हो ए नहीं भौजी मजाक ना कनी है नंबर लगाओ तो रही करके औरी लोग बाटे मजाक करे के ठीक बा नो आ ढेर मजाक करके सब बाटे बियाह कर लो सकी बाड़ी जी अरे का कहबे करा के तब जाइए बाबा जी हट जेने त हमर बहिन काच कुआर बिया लांछ झूठो के लाग जाई ना तू रह हम जतनी तू रह हम जतनी बनो पटावत रहो आई बड़ी बाड़ी ना हो बाबूआ बदनाम कर देलनु हमरा के बताओ बसला के बसला हो नाम खेलसन की लड़की बदनाम खेली रवा नहीं नहीं हमरा के बोलते नहीं ए बुचिया रे सुन सुन जाता नहीं हो हां जाई ना त जानी हन त हमनी के जवान अथी बा वो लगियन बोले चले तारा की जो को करे बुचिया तू पागल है इसका रे काहे इज्जतिया में थी पहले बड़े बैठ रहनी वो अपने आइलहन जान जिसमें कितना खिलवाड़ी भी देखो इसकी वो काम नहीं करत जाइए से उतरल भी तो ऐसे कुछ काम अरहावल जाता नु त हाथे बथाता कपारे बथाताटे मात्र वैसन चक्कर में लांछन लगाओ देखो त ना दीदी रारू नु काच कुआर बारिश बियाह शादी ना होई त का लोगवा कही कि देखो ओकर बहिनिया घरे गोला ऐसन ऐसन माने ते निमन बड़े उ निमन बा लेकिन ओकरा मन में गलत सोच आ जाई
जानते सुन तो मत बोलो करा से ठीक नो। होई के लोला नोच लेना दीदी बोलती है ढेर। अपना घरे बिया है बाटे बोलैले बनी ये सब करे खातिर का लोगवा कोई 10 लोग हमरे के बोली जानलीस। चलते अपन काम कर चल एने ओने मत रह। हमर बात में लेके करो ठीक है। तरह के चुन चुन के देती हाथ के तीनू मुर्गी के दाना देती है खाए के ना। अजी मम्मी जी सच्ची कहत नहीं जी कैसे रहुआ कहत नहीं मने तो- जाके अपन बेटी के रहन मने सहन खाई देखी। पियल घर के हौ ना तार बाबूजी ताके गाय ओई किन के रखलन के लब बेटा दूध पिया है का देह लौकता ऊपर से नीचे तक मार खाई पियल हौ त ना। दे नहीं खिलवल लेकिन रुपया तो हमार बाबूजी देले बनी ना रहुआ के। रुपया पे घमंड कइले बाबू रुपया जतन देले रहन ओले बेसी लगा के ले गोल बनी ठीक न। रुपया पे घमंड मत कराई जुकवा ठीक है बाटे तब इहे रहन सहन रही तो अपने घरो तो इधर करत तो रह जाए अपने घरे काहे के ता बाबू बियाह कइलन ता बाबू तो सात हली गोड़ पर गिरत हम पगड़ी उठा उठा धतन के हां बेटी के कसम क दीही बियाह बताई बियाह भइल बाटे अपने घर रहे के चाहिए तब या काहे जुआ रहे कहत खातिर। तब काहे कहत हो मुंह मत हम जरे एकदम इथि करवा जनलू फुटू फुटू बोलेलू तू बुझाला के सोझिया बाई भीतर गहुमन साफ बन रहेलू तू अरे जाई जल हट जाई रहुआ से के बतिया होता जाई। अरे मरद उसन मिल गो बानू के ता गुजारा बा हमरा घर में जनलू तो रहती हे मादन उल त हरे होला त दोनों बेरा चार पटकन दिहित नु सोझिया जई तू जा जते नु चोटिया निका करतिया उहो लड़की एकदम अपने चाट कर देले बिया ई ना के ओकरा कौन काम में चलती चलौला के हो आज बटोर के रखिया कल चली त फेन उहे दासा बउए दिमागे हमार खराब कर देते सन जब घरे आवत नु एकन के बातें सुन के हमार पेट भर जाता है।